में टपो ॾेई आपघात कंदड़ शख़्स ख़ैर मोहम्मद मरी जो लाश हथ न अचण ते वारसनि एहतिजाजी मुसाहिरो कयो। संदन चवणु आहे त इंतिज़ामिया ऐं पुलिस लाश जी ॻोल्हा में मदद न करे रही आहे। रिपोर्ट करे रहियो आहे गुलाम मोहम्मद भट्टी। मौजूद आहियूं मनड़ो भरिसां हबेरी मोरी ते जेको मोरो ऐं दौड़ रोड ते जेको आहे पंहिंजो हिते एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। हाणे अचो त हिते मरी बिरादरी जे माण्हुनि सां ॻाल्हायूं त वधीक हुननि जो छा चवणु आहे। असांजो मामू ख़ैर मोहम्मद मरी जेको ब्रेंच वारे मोरी ते किरी पियो आहे, ब्रेंच में उन जे ॻोल्हा जे लाइ असीं बीठा आहियूं। केरु बि असांजी मदद करण वारो कोन्हे, केरु पुछण वारो कोन्हे। टोबा घुराया वञनि जेके असांजो मदद करे असांजो हमरा ॻोल्हे ॾियनि। ऐं ब्रेंच बि थोरी लथल आहे, जेकॾहिं मथे दर हेठि करे थोरो पाणी हटायो वञे त ॻोल्हण में सहूलियत थींदी। ख़ैर मोहम्मद मरी हाजी कांटे मरी जो ॻोठो सबो निकितो ते वाह में टोबो ॾिनई। न पुलिस आहे असां वटि, न को गवर्नमेंट आहे, न को असांजो मदद आहे। असां ईअं वेठा आहियूं, रोड बंदि कंदासीं, पोइ जीअं असांखे तकलीफ़ थियो असां पंहिंजे सिर ते वसाईंदासीं। न को केरु असांजो धणी आहे, न को साईं आहे, न को ऑफिसर आहे, न को चङो आहे, न को MP आहे, न MNA आहे। छो असां सां नाजाइज़ी कई थी वञे? छो असां को निधण कान आहियूं? जेॾीमहिल वोट वठण जे टाइम सभु असांजा वॾा थी अचनि था, हींअर ई केॾांहुं विया आहिनि वॾा असांजा सभु मरी विया आहिनि छा? केॾांहुं विया आहिनि? छो नथा असांजी मदद कनि? असांजे हद जा नुमाइंदा जेके आहिनि MP आहे, MNA जा जेके ॿिया सरकारी गवर्नमेंट आहे, उहे घटि से घटि कंहिंजो हाल अहवाल थो वठनि। फिलहाल मोटो आहे, उनखे अपील था कयूं त असांजो मदद कनि, टोबा घुराइनि, असांजो मदद कयो वञे, न त असां रोड ब्लॉक कंदासीं। ख़ैर मोहम्मद जेको ख़ुदकुशी जंहिं रोड़ी कैनाल में कई आहे, उनजे पुटनि ऐं मरी बिरादरी जे माण्हुनि जा व्यूज़ तव्हां ॿुधा। उन्हनि चयो त जेको इंतिज़ामिया असांजी का बि लाश जी ॻोल्हा में मदद न कई आहे। इन्हनि सिंध हुकूमत ऐं वसवारनि खां इहा अपील कई आहे त पंहिंजो लाश जी ॻोल्हा में जेके आहिनि नेवी जा टोबा घुराए असांजी मदद कई वञे। कैमरामैन अमजद अली भट्टी सां गॾु गुलाम भट्टी, KTN न्यूज़ मनड़ो।